शीतलां देवीं रासभस्तां दिगम्बरां मार्जनीं कलशोपेतां सूर्पालङ्कृतमस्तकाम् वन्देऽहं शीतलां देवीं सर्वरोगभयापहं यामासाद्य निवर्तेत विस्फोटकभयं महत् शीतले शीतले चेति यो ब्रूयाद्दाहपीडितः विस्फोटकभयं घोरं क्षिप्रं तस्य प्रणश्यति यस्त्वामुदकमध्ये तु ध्यात्वा सम्पूजयेन्नरः विस्फोटकभयं घोरं गृहे तस्य न जायते शीतले ज्वरदग्धस्य भूतिगन्धयुतस्य च प्रनष्टचक्षुषः पुंस द्वामाहुर्जीवनौषधम् शीतले तनुजान् रोगान् नृणां हरसि दुःसत्यजान् विस्फोटकविदीर्णानां त्वमेघामृतवर्षिणी कलकण्ठग्रहारोगा ये चान्ये दारुणा नृणां त्वदनुध्यानमात्रेण शीतले यान्ति चङ्क्षयम् न मन्त्रो नौषधं तस्य पापरोगस्य विद्यते त्वामेकां शीतले धात्रीं नान्यां पश्यामि देवता मृणालतन्तु सदृशीं नाभिहृन्मध्य संस्थितां यस्त्वां संचिन्तये देवी तस्य मृत्यु न जायते श्रोतव्यं पठितव्यं च श्रद्धा भक्ति समन्वितैः उपसर्ग विनाशाय परं स्वस्त्ययनं महत् शीतले त्वं जगन्माता शीतले त्वं जगत्पिता शीतले त्वं जगद्धात्री शीतलायै नमो नमः रासभोगर्धभश्चैव गरो वैशाखनन्दनः शीतलावाहनश्चैव धूर्वागन्धनिकृन्दनः एतानि करनामानि शीतलाग्रे तु यः पठेत् तस्य गेहे शिशूनां च शीतलारुं न जायते शीतलाष्टकमेवेदं न ध्येयं यस्य कस्यचित् धातव्यं च सदा तस्मै श्रद्धा भक्तियुताय वै वेलातिलङ्घ्य करुणे विबुधेन्द्रवन्ध्ये लीलाविनिर्मितचराचरहृन्निवासे
माला किरीटमणिकुण्डलमण्डिताङ्गे बालाम्बिके मयि निदेहि कृपाकटाक्षम् गज्जासनाधिमणिमञ्जुकिरीटकोटि प्रत्युक्तरत्नरुचिरञ्जितपादपद्मे मञ्जीरमञ्जुलविनिर्जितहंसनादे बालाम्बिके मयि निदेहि कृपाकटाक्षम् प्रालेयभानुकलिकाकलितातिरम्ये पादाग्रजावलिविनिर्जितमौक्तिका मे प्राणेश्वरी प्रमथलोकपते प्रगल्भे बालाम्बिके मयि निदेहि कृपाकटाक्षम् जङ्घादिभिः विजितचित्तजतूणिभागे रम्भादिमार्धवकरीन्द्रकरोरुयुग्मे शम्भाशताधिकसमुज्ज्वलचेललीले बालाम्बिके मयि निदेहि कृपाकटाक्षम् माणिक्यमौक्तिकविनिर्मितमेघलाढ्ये मायाविलग्नविलसन्मणिपट्टभन्ते लोलम्भराजिविलसन्नवरोमजाले बालाम्बिके मयि निदेहि कृपाकटाक्षम् न्यग्रोदपल्लवतलोधरनिम्ननाभे निर्धूतहारविलसत्कुचचक्रवाके निष्खादिमञ्जुमणिभूषणभूषिताङ्गे बालाम्बिके मयि निदेहि कृपाकटाक्षम् कन्धर्पचापमतभङ्गकृतातिरम्ये भ्रूवल्लरी विविधचेष्टितरम्यमाने कन्धर्पसोधरसमाकृतिभालदेशे बालाम्बिके मयि निदेहि कृपाकटाक्षम् मुक्तावली विलसधूर्जितकम्भुकण्ठे मन्दस्मितानन विनिर्जितचन्द्रबिम्बे भक्तेष्टधाननिरतामृतपूर्णदृष्टे बालाम्बिके मयि निदेहि कृपाकटाक्षम् कर्णाविलम्भिमणिकुण्डलघण्टभागे कर्णान्तदीर्घनवनीरजपत्रनेत्रे स्वर्णायकादिमणिमौक्तिकशोभिनासे बालाम्बिके मयि निदेहि कृपाकटाक्षम् लोलम्भराजिललितालकजालशोभे मल्लीनवीनकलिकानवकुन्धजाले भालेन्दुमञ्जुलकिरीटविराजमाने बालाम्बिके मयि निदेहि कृपाकटाक्षम् भालाम्बिके महाराज्ञि वैद्यनाथप्रियेश्वरी पाहि मामम्ब कृपया त्वत्पादं शरणं गतः इति श्रीस्कान्दे वैद्यनाथमाहात्म्ये श्रीभालाम्बिका अष्टकस्तोत्रं सम्पूर्णम्।
धनदा उवाच देवि देवमुपागम्य नीलकण्ठं मम प्रियं कृपया पार्वती प्राह शङ्करं करुणाकरम्। देव्युवाच ब्रूहि वल्लभसाधूनां दरिद्राणां कुटुम्बिनां दरिद्रदलनोपाय मञ्जसैव धनप्रदम्। शिव उवाच पूजयन् पार्वती वाक्यमिदमहमहेश्वरः उचितं जगदम्बासि तव भूतानुकम्पया। ससीतं सानुजं रामं साञ्जनेयं सहानुगं प्रणम्य परमानन्दं वक्ष्येऽहं स्तोत्रमुत्तमम्। धनदं श्रद्धानां सद्य सुलभकारकं योगक्षेमकरं सत्यं सत्यमेव वचो मम। पठन्त पाठयन्तोऽपि ब्रह्मणैरास्तिकोत्तमैः धनलाभो भवेदाशु नाशमेति दरिद्रता। भूभवांश भवां भूत्यै भक्तिकल्पलतां शुभां प्रार्थयत्तां यथा कामं कामधेनुस्वरूपिणी। धनदे धनदे देवी दानशीले दयाकरे त्वं प्रसीद महेशाणि यथार्थं प्रार्थयाम्यहम्। धरामरप्रिये पुण्ये धन्ये धनदपूजिते सुदनं धार्मिके देहि यजमानाय सत्वरम्। रम्ये रुद्रप्रिये रूपे रामरूपे रतिप्रिये शिखिसखमनोमूर्ते प्रसीद प्रणते मयि। आरक्तचरणाम्भोजे सिद्धि सर्वार्थदायिके दिव्याम्बरधरे दिव्ये दिव्यमाल्यानुशोभिते। समस्तगुणसम्पन्ने सर्वलक्षणलक्षिते शरच्चन्द्रमुखे नीले नीलनीरजलोचने। चञ्चरीकचमूचारु श्रीहारकुटिलालके मत्ते भगवती मातः कलकण्ठरवामृते। हासावलोकने दिव्यैर्भक्तिचिन्तापहारिके रूपलावण्यतारुण्य कारुण्यगुणभाजने। क्वणत्कङ्कणमञ्जीरे लसल्लीलाकराम्बुजे रुद्रप्रकाशिते तत्त्वे धर्माधरे धरालये। प्रयच्छ यजमानाय धनं धर्मेकसाधनं मातस्त्वं मे विलम्बेन दिशस्व जगदम्बिके। कृपया करुरागारे प्रार्थितं कुरु मे शुभे वसुधे वसुधारूपे वसुवासववन्दिते। धनदे यजमानाय
वरदे वरदा भव ब्रह्मण्ये ब्राह्मणे पूजे पार्वती शिवशङ्करे स्तोत्रं दरिद्रता व्याधि शमनं सुधनप्रदं श्रीकरे शङ्करे श्रीदे प्रसीद मयि किङ्करे पार्वतीश प्रसादेन सुरेश किङ्करेरितं श्रद्धया ये पठिष्यन्ति पाठिष्यन्ति भक्तितः सहस्रमयुतं लक्षं धनलाभो भवेद्रुहं धनदाय नमस्तुभ्यं निधिपद्मादिपाय च भवन्तु त्वत्प्रसादान्मे धनधान्यादिसम्पदः इति श्रीधनलक्ष्मीस्तोत्रं सम्पूर्णम्। आस्तां तावधियं प्रसूतिसमये दुर्वारशूलव्यधा नैरुच्यं तनुशोषणं मलमयी शय्या च सांवत्सरी एकस्यापि न गर्भभारभरण क्लेशस्य यस्य क्षमः धातुं निष्कृतिमुन्नतोऽपि तनयः तस्यै जनन्यै नमः। गुरुकुलमुपश्रित्य स्वप्नकाले तु दृष्ट्वा यतिसमुचितवेषं प्रारुधो मां त्वमुच्चैः गुरुकुलमध सर्वं प्रारुदत्ते समक्षम् सपदि चरणयोस्ते मातुरस्तु प्रणामः। न दत्तं मातस्ते मरणसमये तोयमपि वा स्वधावानो देया मरणदिवसे श्राद्धविधिना न जप्तो मातस्ते मरणसमये तारकमनुः अकाले सम्प्राप्ते मयि कुरु दयां मातरतुला। मुक्तामणिस्त्वं नयनं ममेति राजेति जीवेति चिरं सुतत्वम् इत्युक्तवत्
भक्त्यास्तव वाचि मातः ददाम्यहं तण्डुलमेव शुष्कम् अम्बेति तातेति शिवेति तस्मिन् प्रसूतिकाले यदवोच उच्चैः कृष्णेति गोविन्द हरे मुकुन्देति अहो जनन्यै रचितोऽयम् अञ्जलिः।